Hello students, welcome to my YouTube channel Integrated Physics Studies IPS. एथरे मु ऑलरेडी +2 सेकेंड ईयर सिलेबस कंप्लीट कर सारी एवं मु +3 CBCS ऑनलाइन क्लासेस रो वीडियोज गुड़ा अपलोड करी जदि भल लगिला ताहले लाइक करदेव और सब्सक्राइब करदेव जो वीडियोज गुड़ा मु अपलोड करी तार नोटिफिकेशन पाई एठी बेल आइकन को ऑल रे सेट करदेव गोटे इंपोर्टेंट जिनस वीडियोज ऊपर एठी जो 3 डॉट्स देखुच तार क्वालिटी एठी देख बाय डिफॉल्ट 360 अच्छी तुम ताकू बढ़े मध्य करिवो एठी एडवांस रे क्लिक करी तुम रिजोल्यूशन बढ़े पारिबो प्रति वीडियोज रे मु पीडीएफ लिंक देवी ताकू एठी ड्रॉप डाउन लिस्ट रू तुम क्लिक करी डाउनलोड मध्य करि परिबो पीडीएफ को लास्ट रे एठी जो मोर चैनल नेम अछि याकू क्लिक करी तुम एठी प्ले लिस्ट को जाई मु प्रति वीडियोज को यूनिट वाइज एज पर सिलेबस सजाई की रखिथिबी तुम सर्च करि परिबो। ओके, थैंक यू। हेलो स्टूडेंट्स, आज टॉपिक रे हमें देखिबा द ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन। देखो जमती आम जाचु द फेनोमेनन लाइक योर इंटरफेरेंस डिफ्रैक्शन एंड पोलराइजेशन या आम बहुत भल भाव में एक्सप्लेन करिपरिबा ऑन द बेसिस ऑफ वेव नेचर ऑफ रेडिएशन दैट इज लाइट। ओके, सो रेडिएशन को आम जो वेव नेचर बोलिकी धरुचु ताले इंटरफेरेंस डिफ्रैक्शन पोलराइजेशन को इजिली एक्सप्लेन करिपारुचु किंतु एट द सेम टाइम जो आम फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट कथा आसुची किंबा कॉम्पटन इफेक्ट कथा आसुची ताले आ वेव नेचर ऑफ रेडिएशन बेसिस रे याको एक्सप्लेन करा जाई परिबो नाही बिकॉज फॉर इट्स एक्सप्लेनेशन वी नीड द क्वांटम थ्योरी है जो थे कि पार्टिकल नेचर ऑफ रेडिएशन को ग्रहण करा जाए। सो फॉर एग्जांपल जदि आम फोटो इलेक्ट्रिक कथा आसीबा हियर ए फोटोन इज इंसिडेंट ऑन ए मेटल सरफेस and it gives up all its energy to a single electron in the atom and the electron thereby is knocked out of the metal surface. Thus the emitted electron jota ebe baharla it carries a part of the energy of the incident photon. Similarly in case of your Compton effect also jetole gote x-ray photon aସୁchi incident hochi on the free electron ताले कौन इलेक्ट्रॉन टा रिकॉइल होची along a particular direction है with some energy टा से इंसिडेंट फोटोन रू ग्रहण करिकी स्कैटर्ड होची। सो ए जो दुईटा इफेक्ट कथा आसिला इट अपियर्स दैट एज इफ ए पार्टिकल है जोटा कि फोटोन ऑफ द रेडिएशन इज कोलाइडिंग अगेंस्ट अनदर पार्टिकल सेकेंड पार्टिकल है इलेक्ट्रॉन hence it is necessary to assume that radiation exhibit पार्टिकल नेचर। सो प्रथम आम कहला जे वेव नेचर भी पोजेस करछि सेकेंड एबे कहूछु जे पार्टिकल नेचर भी पोजेस करछि एट द सेम टाइम। सो इट मीन्स रेडिएशन समटाइम्स बिहेव एज ए वेव एंड ऑल्सो समटाइम्स एज ए पार्टिकल तामाने ये डुअल नेचर पोजेस करछि डबल नेचर। ओके, हाउएवर this dual nature of radiation was not readily accepted because of the two different nature of radiation have contradictory aspect। कौन से contradictory aspect देखो जितेबाला आम गोटे वेव को स्पेसिफाए करूचु ताहले कौन दरकार हमको फ्रीक्वेंसी वेवलेंथ फेज वेलोसिटी एम्पलीट्यूड इंटेंसिटी है दीज आर द वेव प्रॉपर्टीज ऑल ऑफ दीज आर नॉट इंडिपेंडेंट ऑफ ईच अदर। ओके, अच्छा जिते गोटे वेव आसुची ये स्प्रेड करुच्ची है चारिआड़ को एंड ऑक्युपाइज ए लार्ज रीजन इन स्पेस मन रख किंतु एट द सेम टाइम जिते आम गोटे पार्टिकल को स्पेसिफाए करूँ आमको दरकार कौन इट्स मास इट्स वेलोसिटी इट्स मोमेंटम एंड एनर्जी। अच्छा जो पार्टिकल रो मेन प्रॉपर्टी को आम जदि जीवा याकू देखिले जे ये सब लाइट रो बा वेव रो प्रॉपर्टी को कन्फ्लिक्ट करुच्ची है एज इट ऑक्युपाइज गोटे पार्टिकल ऑक्युपाए करुच्ची ओनली ए डेफिनाइट पोजिशन इन स्पेस। सो इट इज वेरी डिफिकल्ट टू एक्सेप्ट द ऑपोजिट आइडिया। देखो वेव गोटे लार्ज एरिया पोजेस करुच्ची ये गोटे डेफिनाइट पोजिशन पोजेस करुच्ची एंड आ गोटे जिनस जे गोटे पार्टिकल केवल गोटे पॉइंट रे ही रोचे स्पेस रो है अथच तुम रेडिएशनटा स्प्रेड करुच्ची गोटे लार्ज स्पेस को। सो दुईटा जाक एबे देख कॉन्ट्राडिक्ट करुच्ची। ओके, सो ये जो डुअल नेचर आसिला रेडिएशन रो याकू एबे केमती एक्सप्लेन करबा देख फर्स्ट पॉइंट को आम देखुचु जे सपोज आम रेडिएशन नौचु इंक्लूडिंग सपोज विजिबल लाइट इंफ्रारेड यूवी एक्स रेज ऑल दीज थिंग्स दे बिहेव लाइक वेव्स
and successfully explained the phenomenon of interference and diffraction, also polarization. अच्छा गोटे जिनस आम जाचु इंटरफेरेन्स बा डिफ्राक्शन और पोलाराइजेशन आमको दरकार कौन दुईटा वेव दरकार एट द सेम पोजिशन एंड सेम टाइम है. सो ऑब्वियसली इट इज डिफिकल्ट फॉर टू पार्टिकल्स टू ऑक्युपाई द सेम पोजिशन. दुईटा पार्टिकल केबे भी सेम पोजिशन ऑक्युपाई करि परिबे नहीं एट द सेम टाइम. दस वी कनक्लूड दैट रेडिएशन बिहेव्स लाइक वेव. एटा गोटे ठीक कनक्लूजन मिलगला जे रेडिएशन टा वेव भलिया बिहेव करुची. सेकेंड जिनस को एबे आसीबा प्लांक्स क्वांटम थ्योरी को एबे जदि देखा जिवो it has successfully explained the photoelectric effect and Compton effect along with the black body radiation. से एस्टाब्लीश करिपारले जे जेतेबेले रेडिएंट एनर्जी आसची ताहले तार इंटरैक्शन जेतेबेले होउची विथ मैटर देन इट बिहेव्स एज इट कंसिस्ट ऑफ corpuscles. Corpuscles माने particles and these corpuscles are known as quanta or photon. Okay, the unit packet of energy. So you can say that the radiation behaves like particle. पुणी एबे एटा भी एक्सप्लेन करा जाय परला जे रेडिएशन पार्टिकल भलिया बिहेव करची. सो एटा फर्स्ट पॉइंट एक्सप्लेन करची रेडिएशन को वेव भलिया. सेकंड पॉइंट एक्सप्लेन करची रेडिएशन को एज पार्टिकल्स. सो आमे कहि परिबा मोटा मोटी भाबरे जे रेडिएशन दस sometimes behaves as wave and some other time behaves as particle. That means this has wave particle duality. Hala. Okay, so all the experiments can be explained if we consider the dual nature of radiation. So first relation jodi ame dekhiba given by Planck between the wave and particle characteristics of light, tale Planck kon कहले light radiation consists of teeny packets photon which are known as quanta. Energy jodi tara dekhiba it is given by E equal to h nu, where h is the Planck's constant and nu is the frequency of radiation. Thank you.